थे जब तक हम लोग कोई साइन वगैरह नहीं करेंगे तब तक बोल के कुछ वहाँ के गूंस थे वहाँ के जो प्रिंसिपल है आरिफ अयूब अंसारी उन्होंने ये पूरा प्लान किए थे और उनके साथ में मुबिन वरवंडे मुबिन अराय ये कुछ वहाँ के लोकल और वहाँ के जो गुंडागर्दी करने वाले लोग हैं वो लोग ज़बरदस्ती हम लोगों को एक जगह पे जस्ट किडनैप करके रखे थे जब तक हम सारे पेपर्स और साइन वगैरह उन लोगों को नहीं दे देते वो लोग नहीं निकलने दे रहे थे वहाँ से हम लोग कैसा कैसा करके निकले हमारे एक ट्रस्टी है शब्बीर भाई उन्होंने पुलिस की मदद ली और हम लोगों को वहाँ से निकाले वहाँ से निकलने के बाद में हमारी सिग्नेचर के बिना हमारे सारे अकाउंट्स में से ये लोगों ने हमारी सिग्नेचर्स हटा दिए और आर बैंक के बैंक कोकन मर्केंटाइल कोऑपरेटिव बैंक और, और भी चार पांच बैंक से हमारे टोटल ये जो ट्रस्ट है उसके अंदर 42 अकाउंट्स है टोटल उन सारे अकाउंट्स के अंदर ये लोगों ने कुछ पॉलिटिकल प्रेशर लगा के सारे सिग्नेचर्स चेंज कर दिए हर महीने की 40 से 50 लाख रुपए की ये लोगों ने पेमेंट निकाली है रिलीज करे है और ऑर्डर होने के बावजूद भी हम लोगों को अभी तक के हम लोगों को सिग्नेचर्स पे आने नहीं दिए हैं बैंक वाले लोग हमें एंटरटेन नहीं कर रहे स्पेशली आर डी सी सी बैंक रायगढ़ डिस्ट्रिक्ट रायगढ़ डिस्ट्रिक्ट बैंक हाँ रायगढ़ डिस्ट्रिक्ट बैंक है जो वो हमें एंटरटेन नहीं कर रही है हम लोगों ने उन लोगों को लेटर दिए चेंज रिपोर्ट जो एक्सेप्ट हो गए ऑर्डर के साथ में वो कॉपी जाके सबमिट किए सब कुछ किए इंस्पेक्शन रिपोर्ट के अंदर भी पूरा क्लियरली मेंशन है ये भी हमने वहाँ पे सबमिट किए एक्नोलिजमेंट कॉपी है हमारे पास हर जगह की कि हमने वहाँ पे दिए बट कोई हमें एंटरटेन नहीं कर रहा है ऊपर से हम वहाँ पे जा रहे हैं अठारह तारीख को हम लोग ऑर्डर लेके गए पुलिस स्टेशन सबसे पहले पुलिस स्टेशन में जाके हमने पुलिस से बोले हमें प्रोटेक्शन दीजिए हम लोग हमारे ट्रस्ट ऑफिस जाने वाले हैं हम लोगों के ऊपर हमला हो सकता है हम लोगों के ऊपर कोई अटैक कर सकता है पुलिस ने बोली कोई बात नहीं आप जाइए हम देखेंगे उन्नीस तारीख को पुलिस ही आके हमारे ऊपर एफ कर दी कि आप, आपकी ऑफिस के अंदर क्यों घुसे अठारह तारीख को मैंने पुलिस को अप्रोच किया ये पुलिस का एक्नोलिजमेंट का स्टैम्प है और उन्नीस तारीख को हाँ ये उन्नीस तारीख को ये मुझे नोटिस इशू हुई और उसके टेन डेज बाद ये दूसरी नोटिस मुझ पर इशू हुई और मुझ पर एफ कर दी गई मेरी मम्मी पे एफ कर दी गई और हमारे सारे ट्रस्टीज को और मेंबर्स को सीधा बोले गया कि अगर आप लोग ये ट्रस्ट ऑफिस के अंदर ये बाउंड्री के अंदर भी दिखे तो आप लोगों को तड़ी पार कर दिया जाएगा कर दिए कर दिए वन साइडेड ये खुद टलाटी यहाँ पे लिखते हैं संबंधित नोटिस ये लिखे ना संबंधित नोटिस देने शक्य न सदर का आदेश हा फौजी प्रक्रिया संहित एक त्रहत्तर कलम एकशे चौवेच दोनुसार एक तर्फी का सदा आदेश दिनांक पाच सात चोवीस पर्यंत लागू राहील तडीपारी तर ह्या राज्याचा म्हणजे आता असा उपयोग करतायत कि एक गुन्हा असेल आणि समोरच्या पक्षात असेल कर तडीपार आणि तडीपार करण्याची सो हे सोपे आहे डीसीपीने तडीपार केला की तो झाला तडीपार कि ते सगळं उलटवण्यासाठी त्याला सहा महिने लागतात तडीपारीला कुठला गुन्हा हवा तडीपारीला कुठला गुन्हा हवा हे महाराष्ट्रात ते बंधन करायच राहिलेलं नाही कोणाला कधीही तडीपार करा, करा। आमच्या ठाण्यामध्ये तर काही पॉलिटिकल पक्षाचे पुढारी फोन करून कमिशनरला सांगतात याला एमपीडीए करा याला तडीपार करा याला असं करा काय चालवलंय काय महाराष्ट्रामध्ये आणि हा तर गंभीर केस आहे या बाईवरती गुन्हा अरे जी बाई मालकीन आहे ना ट्रस्टची प्रेसिडेंट आहे वय काय तिचं माहितीये पंच्याहत्तरच्या वरती वय तिचं महाराष्ट्रात असा छळ बायकांचा बरोबर आहे म्हणून तुम्ही बायकांना द्रौपदी म्हणता बायकांचा आदर करणं हे तुमच्या रक्तातच नाही त्यामुळे तुमच्या तोंडातून चुकून निघून जात की महाराष्ट्रात द्रौपदी सारखी स्थिती होईल म्हणजे नेमकी काय होईल द्रौपदीची सारखी स्थिती होईल म्हणजे नेमकी काय होईल द्रौपदी का जो माला इतिहास ठीक पर फार ग्रेट ग्रेट बोल वहां पे हनुमान शिंदे सर करके है डिगी सागरी पोलिस स्टेशन में उनको हम लोग ने रिटर्न में बहुत सारे एप्लीकेशन उनको रिक्वेस्ट भी किए एसपी सर के ऑफिस में भी जाके हम लोगों ने ये दिए एसपी सर ने उनको बुला के उनको अच्छे से समझाए भी एसपी सर ने कॉपरेट किए हमें और उनको अच्छे सोमनाथ गार्गे सर अलीबाग में जो है उन्होंने हमें कॉपरेट किए उनको बुलाए हनुमान शिंदे सर को और बोले भी कि इन लोगों की आप मदद करिए बट टू हम लोगों को कोई रिस्पॉन्स नहीं मिल रहा है हैरेस करे जा रहे हैं और वहाँ पे जो दो तीन लोग हैं जैसा आरिफ अयूब अंसारी जो प्रिंसिपल थे बोली ब्रांच के मुबीन वरवंडे ये लोगों ने तो मुझे सीधा बोले जान से मारने की धमकी बोले एक्सीडेंट करवा देगे तेरा और बता देंगे कि एक्सीडेंट में मर गया मर्डर करेंगे और बोले एक्सीडेंट में मर गया बोलेंगे मुझे और मेरी मम्मी को बोले तुम लोग दोनों के बाद में देखते कौन आता है ये ट्रस्ट के लिए सीधा बोलते हैं बट वो लोगों के ऊपर कोई कार्रवाई नहीं होती है वो लोगों के ऊपर एफ भी है कॉम्प्रोमाइज करने के लिए मुझे बुलाए थे आ, मतलब आ, एक मीटिंग किए थे सुनील तटकरे सर ने वर्ली पे हमें ये कौन सी होटल है कॉपर चिमनी होटल है वर्ली पे वहाँ पे बुलाए थे उन्होंने बोले थे कि तू मेरे लोग ये जो है जो लोगों ने चेंज रिपोर्ट सबमिट किए जिनकी नाम मंजूर हो गई ये चेंज रिपोर्ट okay. मेरे लोगों के साथ में बैठ के सेटल करके आप ये चलाइए उन्होंने मुझे बोले अगर आप उनके अगेंस्ट जाओगे तो मैं उनके पीछे रॉक सॉलिड खड़ा हूँ ना तुझे काम कर दे दूंगा ना तेरा कोई काम होगा फिर मैं देखता हूँ ये ट्रस्ट कैसा चलता है मुझे फर्क नहीं पड़ता है मैं बिजनेसमैन मैन हूँ ट्रस्ट बंद कर दीजिए लेकिन ऐसी एक एक करके सारे ट्रस्ट बंद हो जाएंगे गरीबों की कोई भी विकास आगे महाराष्ट्र में नहीं होने वाला ये मेरे, मेरे मेरा मेरा तजुर्बा है, लेकिन मैंने ये दो साल में ये दो साल से मैं फाइट लड़ रहा हूँ अठारह महीने तक के मुझे जब तक के ऑर्डर नहीं मिला था कोर्ट से मैं कुछ नहीं बोला लेकिन अब ऑर्डर मिलने के बाद भी यही चल रहा है और मुझे नहीं पता ये आगे कब तक चलेगा ये लोगों को इंस्पेक्शन रिपोर्ट में इंस्पेक्टर ने क्लियरली बोला है इलीगल एंड इरेग्युलर ये लोगों को ये वर्ड दिया गया है जो लोग यहाँ कब्जा करने के लिए बैठे हैं दे आर नॉट इवन मेंबर्स नो वन हाँ ये सब मेरे पास रिपोर्ट है सारे के सारे रिपोर्ट्स है बट मेरी कोई मदद नहीं हो रही है सर ने मेरी मदद की है शरद पवार सर ने मेरी मदद की है उनका मैं थैंक यू बोलता हूँ मेरी मम्मी की मदद की हमारे सारे ट्रस्टीज की मदद किए अब बस यही है कि अगर कहाँ पे भी अगर जस्टिस है तो अभी हमें यहाँ पर ही जस्टिस दिख रही है कि हमें मिल सकती है जस्टिस आगे अभी आप लोगों को मालूम है अब मैं ऑन रिकॉर्ड बोल चुका हूँ कि कल अगर मैं नहीं हूँ अगर एक्सीडेंट वगैरह मेरा दिखा के अगर बोल देते कि मोहसिन इज नो मोर तो आप लोगों को पता है कि वो एक्सीडेंट है कि वो मर्डर है टू बी वेरी फ्रेंड अब बुरखा फड़े वो हमारे ट्रस्टीज के ट्रस्ट ऑफिस के अंदर हमारी एक ट्रस्टी बहन है मीनाज मिनाज आपा करके उनके ऑफिस के अंदर घुस के मिनाज दर्जी जो है उनके ऑफिस के अंदर घुस के मुबीन वरवंडे और मंसूर आदम गिरे ये दो आदमी उनका कपड़ा फाड़े हमने भी वो करे, भी करे केस करे वो केस एफ आई रजिस्टर हुई है बट उसके ऊपर कोई कार्रवाई नहीं इनफैक्ट उनको प्रेशराइज किया जा रहा है कि आपकी एफ वापस ले लो और वो प्रेशराइज करने वाले और कोई नहीं है ये ए हनुमान आई डिगी सागरी पुलिस स्टेशन सब है हमारे पास प्रूफ देखते हैं अभी सर है हमारे साथ में पवार सर है शरद पवार सर है हमारे साथ में हमें इंशाल्लाह जस्टिस मिले बस यही उम्मीद करते हैं हम आप लोगों से ये तेना विचार है ना पापर चिमनी मध्य बसल होते दम दिला दो बार मीटिंग हुई है सुनील टटकरे सर, सर से एफसीआई ट्रस्ट है फॉरेन फंड अलाउड एफसीआर एफ सीआर त्यांच्याकडनं खूप पैसे येतात आणि त्याच्यावरती एफ सीआर खूप ट्रस्टला दिलेला नाही भारतात काही मोजक्या ट्रस्टला दिलेला आणि त्याच्यात हा ट्रस्ट आहे कारण का डॉक्टर उंदरे हे जगात प्रसिद्ध होते सर्जन म्हणून जगात त्यांच्यावरती म्हणजे लोकांचा प्रचंड विश्वास होता वर्ल्ड फेमस डॉक्टर होते म्हणजे ते सर्जनीला त्यांना फ्रान्सला इंग्लंडला वेगवेगळ्या राज देशांमध्ये इच्छित दुबईला सौदी अरेबियाला त्या माणसाने हा फ्रंट हे स्थापन केला की कोकणी मुसलमान खास करून कोकणी मुसलमान आणि तिथला गरीब कोकणी मराठा यांच्यासाठी हा स्थापन केला आणि सगळ्या मराठी शाळा आहेत उर्दू शाळा नाही आहेत म्हणजे असा एक असलं राजकारण आहे फोर्टीन स्कूल्स वन वुमेंस डिग्री कॉलेज सर अभी मैं डीगी जहाँ पे पोर्ट आ रहा है उससे नजदीक बोरली पंचतन जो हेड ब्रांच है वहां पे मैंने अभी तक के सिर्फ मुझे उतने पेपर मिले बाकी ये सारे पेपर्स हैं ना मुबीन वरवंडे ने लेके भागा है वो वीडियो वो भी, भी, भी है, मेरे है, है मेरे पास मेरे पास वीडियो रिकॉर्डिंग है उसकी वैल्यूएशन आज की तारीख में मोर देन फिफ्टी करोड़ है रेडी रेकना वैल्यू वो एक पेपर बचा है बाकी के पेपर्स तो ये लोगों ने ऑफिस से सब उड़ा दिए आई हैव गॉन टू द हाई कोर्ट हाई कोर्ट अगर मेरे मुझे ऐसा लगा फ्यूचर में तो मे बी आई विल कम से फ्यूचर में कर सकते हैं सर नहीं धमकी नहीं, नहीं, नहीं उन्होंने मुझे देखिए अभी धमकी ये वर्ड नहीं बोल सकता हूँ सेटलमेंट ये वर्ड विल बी मोर प्रेफरेबल उन्होंने ये चीज़ के लिए बुलाया कि आप सेटलमेंट कर दीजिए मैं था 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 था। मेरे सारे लोगों को ले लो आपके ट्रस्ट में और आपके चार लोगों को रखो अब मैं उनके लोगों को क्यों ट्रस्ट में लूँ ना वो मेंबर ना वो पहले कभी ट्रस्टी रह चुके हैं वो लोग कोई भी नहीं है कोई भी आएगा और मुझे बोलेगा कि हमें एज ए ट्रस्टी ले लो तो मैं क्यों लू ट्रस्ट किसी को भी सुनील तटकरे सर इथे मेन तुम्ही आता या आईची भूमिका बघितली तुम्ही जेव्हा प्रश्न विचारला की कंप्लेंट करणार का त्या लगेच म्हणाला नाही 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 म्हणजे किती दहशतन भीती आहे बघा हा त्यांचा एक एक मुलगा आहे ती बाई किती घाबरली बघा म्हणजे काय लेवलला चालू आहे राजकारण तिच्या चेहऱ्यावरची घबराट बघा घबराट किती घाबरलेली दिसते ती आणि त्यांनी जेव्हा मला पहिल्यांदा भेटले तेव्हाच सांगितलं की आम्ही काय त्यांच्या विरुद्ध जाणार दा आणि करते करवी तर तेच आहेत क्वापर चिमणीला मीटिंगला कोण होत त्यांच्या ऑफिस बोलवलं तेव्हा कोण होतं एवढा माणूस समोर मोठा सम, माणूस समोर बसल्यानंतर मनात दहशत घेतेच तरी नशीब सरेंडर नाही झाले बॅरिस्टर अंतुलेंच्या ते प्रचार सोडून थांबवला हे तपासून बघा हे सगळे मागासवर्गीयांचे निधी कुठे गायब झाले आणि कोणाला दिले हे तपासून बघा हे मोठ्या मोठ्या भूमिका घेतात नशीब सांगितलं नाही मी विष आणून देतो विषाचं इंजेक्शन द्या त्या लेवलला राजकारण करतात ते आता जो माणूस मोकटना आरोपी सोडवतो जो अख्ख्या मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या गँगस्टर्सचे फोन आणतोय आता फोन कसे येतात ह्यांनी सांगितल्याशिवाय फोन येतात आणि मी नावं सांगेन गँगस्टर्सचे कोणी कोणी फोन केले मी मुंबईत राहिलो आहे चाळीस वर्ष सगळ्या गँग वर्ण ओळख बघितले आहेत मी काय अजित पवार तेवढच करू शकतात निधी कापणे निधीचा दबाव निर्माण करणे एकनाथ शिंदे बाहेर का, का पडले कंग निधीच कापला होता त्यांचा हे स्वतः एकनाथ शिंदे बोलले जाताना की आधी आधी अजित पवार आम्हाला तुच्छ वागणूक देत होते हे सगळे अजित पवार गटातले आपले असे एकनाथ शिंदे गटातले आमदार बोलत होते नाही म्हणजे किती वृक्ष विषारी विचार आहेत डोक्यामध्ये इतिहास माहीत नाही का कधी महाभारत वाचलं नाहीये का हे विचारच कसे येतात एखाद्या स्त्रीला द्रौपदी म्हणण्याचे म्हणजे हे किती म्हणजे प्रति तुमचा किती द्वेष आहे तुम्ही फुलेंचं नाव घेता तोंडात तोंडातन आंबेडकरांचं नाव घेता ना, ना तोंडातन ना ना, शिवाजीराजेंचं नाव घेता ना, तोंडात तोंडातन स्त्रियांना त्यांनी कशी वागणूक दिली हे उभ्या महाराष्ट्रातून जगाला माहिती आहे शरद पवारांनी स्त्रियांना महिलांना भगिनींना पन्नास टक्के राजकारणात आणण्याचा प्रयत्न केला रिझर्वेशन दिली म्हणजे शरद पवारांचा एकही संस्कार तुमच्यावर झाला नाही हे आज मला म्हणजे सांगतानाही लाज वाटते कारण का तुमची वक्तव्य सातत्याने अशी विषारी होत होती आणि न अजाणटेपणाने शरद पवार साहेब बदनाम होत होते तुम्ही काहीही बोलायचे तुमच्या मनाला येईल ते बोलायचे तुम्हाला अडवणारं कोणी नव्हतं आणि निष्कारण शरद पवारांना उत्तर द्यावी लागत होती काय का कारण नाही शरद पवारांना उत्तरं देण्याचं आता भावनिक राजकारण करतात पहिल्यांदा तेच म्हणाले होते भावनांना हात घालायचा प्रयत्न करतील आमचं म्हणणं आहे लोकसभेची निवडणूक आहे आपण महागाईवर बोलूया आपण वाढत्या बेरोजगारीबद्दल बोलूया आपण एम पी एस सीच्या घोटाळ्याबद्दल बोलूया शेतीमालाबद्दल बोलूया वाढत्या वीजदराविरुद्ध भी बोलूया देशाच्या आर्थिक परिस्थिती विषय हे देशाचं निवडणूक आहे नाही महाराष्ट्र आणि बारामतीपुरती मर्यादित निवडणूक नाही आहे संपूर्ण देशाच्या राजकीय मांडणीची निवडणूक आहे जेव्हा आम्ही इथे हक्काने म्हणतोय की संविधान बदलणार आहेत तेव्हा त्याच्यावर बोलूया लोकशाही कशी अडचणीत आणली जाते त्याच्यावर बोलूया ते राष्ट्रीय प्रश्न आहेत त्याच्यावर बोलूया तुमच्या घरात काय चाललंय हे महाराष्ट्राला काही घेणं देणं नाही आहे पवारांच्या फॅमिलीमध्ये काय तर फॅमिली वॉर काय आम्हाला काही घेणं देणं नाही महाराष्ट्रातल्या माणसांना पुरोगामी महाराष्ट्राचा चेहरा शरद पवार विरुद्ध जातीयवादी अनेक चेहरे यांची लढाई आहे आणि गेले साठ वर्ष पुरोगामीचा चेहरा हे शरद पवार महाराष्ट्राला मानतील आमचा जाहीरनामा असणार ना आमचा जाहीरनामा राष्ट्रहिताचा आणि भारतीय महाराष्ट्राच्या हिताचा असेल का आम्ही दिल्ली पुऱ्या मान कधीच चुकवलेली नाही झुकवलेली नाही महाराष्ट्रात सर्वाधिक आर्थिक मदतीचा निधी हा महाराष्ट्रात शरद पवार साहेबांनी आणला आहे महाराष्ट्रातली एकही कंपनी बाहेरच्या राज्यात जाऊ दिली नाही शरद पवार आणली मर्सिडीज कोणी आणली चाकणला मर्सिडीज कोणी आणली स्कोडा कोणी आणली सगळ्या इंटरनॅशनल ऑटोमोबाईल्सची चेंज चाकण मध्ये कोणी उभी केली अठ्यात्तर साली पहिल्यांदा बारामती सी कोणी आणली चाकणला पूर्ण इंडस्ट्रियल बेल्ट चाल। चाल। चालू झाला कोणामुळे झाला मराठी समजू द्या

के केवल मैं आपके विरोध में हूं इसलिए मैं आपको निधि नहीं दूंगा ये अजीत पवार की हमेशा की विचारधारा है जब वो हमारे साथ थे तभी भी वही करते थे जब वो सत्ता में थे तभी भी वही करते थे एक नाथ शिंदे क्यों छोड़ के गए पहला कारण क्या दिया था उन्होंने कि अजीत पवार हमें निधि नहीं देता ऑन रिकॉर्ड है ना अजीत पवार की हमेशा की आदत है अपने नजदीक जितने चमचे हैं उनको करोड़ों रुपया दू मैंने तो कब जो सुना हूँ कि अभी के जो फूट के गए आमदार है उनको हजार बारह सौ करोड़ रुपये निधि दिया है एक एक को अगर महाराष्ट्र की तिजोरी ही खाली है और खाली है क्योंकि पहला डेफिसिट का अर्थ साधर हुआ था सत्रह करोड़ और उसके बाद तुमने जो निधि दिया है उसकी सब अमाउंट जाती है दो सौ करोड़ तक दो सौ लाख करोड़ तक इतना पैसा कहाँ से लाओगे? इतना कर्जा महाराष्ट्र के सर पे लिख के तुम जा रहे हो? एक वर्क ऑर्डर भी तुम दे नहीं सकते हो एक वर्क ऑर्डर क्योंकि पहला जो हफ्ता देना है पैसों का कॉन्ट्रैक्टर के उसके भी पैसे आपके पास नहीं हैं। ठीक है इसी में अजय और आगे ये भी कहते हैं कि आप हमारे इंगी उम तो यही तो धमकी है ना तो मैं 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 वही बोलता हूँ ना हर जगह पे वही करते हूँ शरद पवार भी चीफ मिनिस्टर रहे अशोक चौहान भी चीफ मिनिस्टर रहे हैं विलासराव देशमुख भी चीफ मिनिस्टर रहे हैं पर कोई विरोधी दल का नेता ये नहीं बोल सकता है कभी भी कि हमको तो निधि नहीं दिया कांग्रेस की विचारधारा ही अलग है सबको संभाल के चलो ये जो दादागिरी की विचारधारा है कि तू मेरे साथ आएगा तो लाख रुपया दूंगा और मेरे साथ नहीं आएगा तो जमीन पे बैठाऊंगा ये विचारधारा वो जो लोकतंत्र के लिए जो बड़ा हृदय चाहिए बड़ी बड़ी सोच चाहिए वो सोच ही नहीं है ये हमेशा मेरे साथ इसी में नहीं ऐसा है कि जब मन में विष हो विष पॉइजन तब तुम्हारे मुंह से और क्या बात निकल सकती है तुम दूसरा भी उदाहरण दे सकते थे ना ये बोल सकते थे कि शादियां नहीं होगी और सवाल पैदा हो जाएगी समस्याओं को और हमको जवाब देना पड़ेगा और इतना भी कभी अंतर नहीं पड़ा है महाराष्ट्र में इतना भी अंतर नहीं पड़ा है अचानक उनके मन में स्त्री को द्रौपदी बोलने का महाराष्ट्र के लड़कियों को द्रौपदी कहाँ से उनको, उनको दिमाग में आया ये हर टाइम यही बोलते थे और भुगतना पड़ता था पवार साहब को फिर जाते थे कभी आत्म क्लेश करने फिर कभी कुछ राजीनामा दे देते थे ये सब टैक्टिक्स पुरानी है उनकी और है, नाम दे दे नाम दे दे। <laughs> अरे तकदीर बोला नहीं कि मैं तुम्हारे पास वो देता ना क्या जहर जहर नहीं वो खास आता ना वो ये लगाओगे तो मरी जाता है मुझे साइनाइड साइनाइड बोला नहीं मैं साइनाइड भेजता हूँ अगर कोई मेरे खिलाफ बात करे तो लगा देना साइनाइड और डेथ सर्टिफिकेट दे देना खत्म कोण अ <laughs> पार्टी विथ डिफरन्स अ पार्टी विथ क्लीन कॅरेक्टर आपण काय बोलू शकतो पण आता आता विधानसभेत पण बोलताना एकदम असं सावध बोललं पाहिजे नार्वेकरांबद्दल हो चहायला कधी ठोकतील काय सांगतात नाही आणि मुंबईत सर्वात जास्त ठोकण्याचा कार्यक्रम त्यांच्याच गँगनी केलाय नार्वेकर विचार लोजे बाबा कुटे कुटे का अरे मैं तो आज रामनवमी के ऊपर एक सोच रहा था कि अगर राम के इतने भक्त हैं तो वीवीपैट जो शक पैदा हुआ वो बोलते थे मैं मैं शक में रखना नहीं चाहता हूँ भारतीय जनता को वीवीपैट गिन लो क्योंकि मैं साफ सुथरा हूं जैसे राम ने सीता को अग्नि परीक्षा देने लगाई थी वैसी अग्नि परीक्षा ये भी ले लेते कि कित गुनो मेरी लोकप्रियता क्या है मैं जानता हूं जब मैं चार पार बोल रहा हूं तो गिनो ये जो कोर्ट में चालू है कि एक दिन में ही होना चाहिए ये ऐसा करेंगे तो चार दिन लगेंगे अरे अमेरिका का प्रेसिडेंट जब चुना जाता है और उसकी जब गिनती होती है तो पाँच पाँच दिन काउंटिंग चलती है अमेरिका में तो आप कौन कौन सा बड़ा इतना काम बड़ा काम कर रहे हो आपको आपको तो सिर्फ वो जो चिट्ठी है वो लोगों की देनी है कि भाई हाँ तुम्हारा वोट सही गिरा ये लोग एक और बताता हूँ एक और बताता हूँ ये आदमी को यह मानसाला मानसाला अधी अजहर मिजाजुद्दीन धन से या माणसाला तडीपारीचं हे आलेलं तर ते नंतर उपविभागीय दंडाधिकारी श्रीवर्धन यांनी फेटाळून लावलं हा पत्रकार आहे ज्या तारखेला यांनी डॉक्टर उंदरेंची मोठ्या अक्षरात बातमी लावली की या ट्रस्टमध्ये असा घोटाळा झाला हे झालं लगेच प्रशासनाने यांना नोटीस पाठवली तुमची फेरचौकशी सुरू करण्यात येत आहे काय मस्करी लावली आहे महाराष्ट्रात मी ठाण्याचं उदाहरण वारंवार देतोय वारंवार मला वाटतं की आमचे कमिशनर ऐकत असतील काय चालू आहे म्हणजे आत्ता जर माझ्या कार्यकर्त्यांना चार पाच प्रमुख कार्यकर्त्यांना तुम्ही तडीपार केलं तर ते विधानसभेपर्यंत येऊ शकत नाही हे लोकसभेचं प्लॅनिंग नाही आहे हे माझ्या विरुद्धचं विधानसभेचं प्लॅनिंग आहे एक कोणीतरी तरी पोलीस कमिशनरला फोन करतो एमपीडीए लावा अरे आम्ही पस्तीस पस्तीस वर्ष राजकारणात आहोत कधी कोणावर कुठला गुन्हा लावा असा एकही फोन आम्ही कधी पोलीस स्टेशनला केलेला नाही किंवा कमिशनरला केलेला नाही एक, एक साहेबांनी मध्यंतरी एक उद्घाटन केलं होतं श्रीवर्धनला मुसुद्दी किमान इनामदार साहेबांना बोलवलं श्रीवर्धन मध्ये ना, ना, ना? आणि चांगलं स्वागत वगैरे केलं वगैरे ठीक त्याच्यानंतर <laughs> त्याचा सातबारा कोरा होता काय नव्हता त्याच्या सात बारावर थोड्याच दिवसांनी त्याच्या सात सात बारावर एक्केचाळीस लाखाचा बोजा पडला मग तो बिचारा सरेंडर झाला पायाशी गेला लगेच एक्केचाळीस रुपये वापस घेण्यात आले हे सगळे पुरावे आणि हा त्याचा फोटो आणि चाल आणि बघा ते चाल हसणं बघा अशा पद्धतीने जर राज्यव्यवस्था चालणार असेल तर या राज्यात हुकुमशाही नाही तर काय चालू आहे सगळ्या ओबीसी गरीब माणसांच्या शेती घेऊन ठेवल्यात स्वतःकडे आता जाऊ द्या कुठे काय त्या शेती भीती सांगत नाही आम्ही पण अशा पद्धतीची राज्य व्यवस्था महाराष्ट्राने कधी बघितली आहे का इतकी दादागिरी प्रशासनामध्ये इतके लुडबुड आणि प्रशासनाने काहीतरी मर्यादा ठेवाव्यात एक्केचाळीस लाख राव रावतात काय एक्केचाळीस लाख रुपये मागे घेतात काय तडीपारी देतात काय तडीपारी मागे घेतात काय अरे काय लावलंय तमाशा त्याच्यापेक्षा एकनाथ शिंदेनी तटकरेंना बसावं बसवावं अशी म्हणून म्हणजे मग ते बरोबर महाराष्ट्र चालवतील अख्खा महाराष्ट्रच चालवतील सोयीप्रमाणे म्हणजे मला वाटतं एकनाथ शिंदे दया दयाळू असतील इतके इतके कृतज्ञ कु, आणि क्रूर कु, येथे त्यामुळे आंतुलनाचा विषयच काढू नका तुम्हा सगळ्या पत्रकारांचे मना